स्कॉच एंड विस्की आर विथ अस। किसी एक डॉग के लिए तो सॉफ्ट कॉर्नर होगा। एक के लिए है, ऐसे देखने जाओ तो मुझे स्कॉच से ज़्यादा है, बिकॉज ही इज़ मम्माज बॉय एंड ही इज़ पापाज बॉय। दो मेरी ऑफिस तो हमेशा डॉग से सराउंडेड रहती है, बट इंडिया में इट इज स्टिल अपकमिंग कल्चर। आई मीन लाइक अभी भी लोग इतने एक्सेप्ट नहीं कर मैं रहे। जहाँ तक जानती कोई ऑफिस नहीं होगा जहाँ पे डॉग्स को लेके आ रहे हैं। हमारे ऑफिस में एक नहीं बल्कि दो है। સો આજે આપણી સાથે છે સ્નો અને સ્કાય. દે બોથ આર થેરાપી ડોગ્સ. આપણને આગળ બતાવશે કે ભાઈ આ રીડિંગ પ્રોગ્રામ ચાલે છે કઈ રીતે. One who are participating in the agility, just understand the pattern. We will start with the catwalk, then you have to move to the ring, then you have to move to the tunnel and then you have to come to the A-frame. Then you again have to go to the tunnel and again jump. થેરાપી ડોગ એટલા બધા સોફ્ટ હોય છે, એટલા બધા વેલ ટ્રેન્ડ હોય છે કે ઇવન કદાચ આ ગિનીપિગ એના ઉપર ચડી બી જાય તો બી એ જરાય રિએક્ટ નહીં કરે.